अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत् वन्दना गुरुदेव दत्त दयाळ स्वामी वन्दना दूर भिक्षेप दूरी बदाीत स्थिर जो अज च त भक्तो कारणे ते धरो सत्वांश विधि हरिहर एक रूप जगेशपुर्यो कै एकमुख कै त्रिमुख तु निर्गुणचताशाकार आ धन्य तपमुनियत्रिनोषु मूर्तिमन्त खडुहा दिभुज कई चार भुज कई दिव्य षड्भुज शोभतु विविधायुते अवधूत है तुजरूप चिदशरेड त लीला तारी कोल है जहाँ वेद पण मोगा रहा थे स्वान नित पास खड़ा आवा बनी जोई रहा काष्ट वृत्ति पावेडी पर तू खड़ो तूले दिशे प्रवृत्ति निवृत्ति पदो मुक्ति मुक्ति मयल से योग भूमि शमशान भोतणु निज चित काम क्रोध मड़ा बड़े बैठो दिगंबर तू तिहा पंखी शास्त्र गण कुजन करे तुझ तत्नो माखी पुराणो गण गन गणे गुण गुण करी निर्गुण तनु साधना गंगा नदी सन्तोष कल्प द्रुमतिहा बेठो अणुए इहा दुम्बरे ज्वाला समी शोभे जटा शिरशङ्करि सचित् सुखात्मक मुखलसे आनंद आनन्द एनरी कनक गेरु संयमे रीतरा अहो ऐश्वर्य षड्भुज षड्खै शोभे निराकारि रुद्राक्ष मा कण्ठ मा ब्रह्माण्ड मानये व्यापिपते रह्यो ठालु न एके रे बाडी अहं भूतिये चोडी तने में कै गुप्त कै कै प्रगट तो अव्यक्त चिन्ह सदार में अनिकेत आत्म क्रीड़ित जाने विरल ज्ञानी तने जोई रहे लक्ष्य सदा तुझ ध्यान मा तुझ चिंतन अन्नपूर्णा छोड़िए शोभे खबे विश्वंबरी पद्मा करे पद्मे वसे गायत्रि गौ पडके कडि गिरिनारणादार् है गौराक्षगर् व कलितार नु सरस्वती निज वर्तमान संरञ्जना ढू ढूं कुर कुर्मातने वल्लब रूप है वाडि औतुम्बर विषे वा गाण कापुरमा राज जा वा माणिक पुरे प्रभु माणिकपुरे प्रभुपासवा उरगडे वा के यति यतिवरकने गरुडेश्वर वा जां वासुदेवनी अन्य नूतन वेषति त्यारे के हे मुनि पू लभु आज्ञाने देखे न अन्तो शु करो श्रद्धा विहोणो रङ्ग है जय दत्त हे जय दत्त हे जय दत्त हे तु जने भैरि जो तने रम गुरुदेव दत्त दयाल स्वामी वंदना ते हजो विक्षेप बदा दयि बदािन्त स्थिर विक्षेप भिक्षेपदुर दयि बदाम चिन्त स्थिर तजो भिक्षेपदुर दि बदा